नमस्कार, आप देख रहे हैं द हिंद 24 न्यूज और मैं हूं आपके साथ साक्षी। आई नजर डालते हैं आज की बड़ी खबरों की ओर। पश्चिम बंगाल के चुचुड़ा में सिंदूर को लेकर सियासी तनाव बढ़ गया है। आज चुचुड़ा के पीपल पार्टी 5 माथा मोड़ पर बीजेपी महिला मोर्चा की कार्यकर्ताओं ने सड़क जाम कर विरोध प्रदर्शन किया। बीजेपी का आरोप है कि मुख्यमंत्री ने महिलाओं के सिंदूर का अपमान किया है, जबकि कल अलीपुरद्वार में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने ऑपरेशन सिंदूर को लेकर भाषण में तृणमूल पर निशाना साधा था। जवाब में मुख्यमंत्री ने टिप्पणी की कि वे सिंदूर बेचने आए हैं। इस टिप्पणी के विरोध में आज बीजेपी महिला कार्यकर्ताओं ने सड़क पर धरना दिया। आरोप है कि जब महिला पुलिसकर्मियों ने प्रदर्शनकारियों को हटाने की कोशिश की, तब कुछ महिला बीजेपी कार्यकर्ताओं ने ड्यूटी पर तैनात महिला पुलिसकर्मियों के माथे और गाल पर जबरन सिंदूर लगा दिया। इस घटना से पुलिसकर्मियों में असहजता फैली। कुछ महिला पुलिसकर्मी खुद अपनी सहयोगियों को रोकने की कोशिश करती रहीं। बीजेपी का दावा है कि महिला पुलिसकर्मियों ने स्वेच्छा से सिंदूर लगाया। वहीं दूसरी ओर पुलिस सूत्रों का कहना है कि जबरन सिंदूर लगाने की वजह से माहौल तनावपूर्ण हो गया। बीजेपी कार्यकर्ता निरूपा चक्रवर्ती ने कहा, सिंदूर हमारे आत्मसम्मान और अस्तित्व का प्रतीक है। मैं स्वयं सिंदूर लगाऊंगी और विवाहित महिलाओं को भी सिंदूर पहनाऊंगी। घटना को लेकर इलाके में राजनीतिक गर्माहट बढ़ गई है। আমরা দেখতে পেয়েছি 22 তারিখ যে হয়েছিল পেহেলগাঁওতে হামলা হয়েছিল, তারপরে আমাদের ভারতের প্রধানমন্ত্রী তার মুখ্য জবাব অপারেশন সিঁদুরের মাধ্যমে পাকিস্তানকে জানিয়েছে এবং এই প্রচার মানে আমাদের প্রধানমন্ত্রী যখন করছেন, গতকাল কুচবিহারে আমাদের প্রধানমন্ত্রী এসে অপারেশন সিঁদুর নিয়ে বলার পর এই রাজ্যের অপদার্থ মুখ্যমন্ত্রী এই সিঁদুরকে অপমান করছে এবং বলছেন উনি ওনার স্ত্রীকে আগে সিঁদুর পরা, তারপর এখানে পড়বে। সিঁদুর কাউকে পরানোর জন্য জোর জবরদস্তি করে না। আমরা হিন্দু সনাতন, আমরা জানি সিঁদুর তার মর্যাদা কোথায়। সেই সিঁদুর পরা নিয়ে অপবাদ করার জন্য আজকে হুগলি সাংগঠনিক জেলার প্রত্যেকটা মহিলা হিন্দু যে কোনো পুজো আর্চনা করতে গেলে আমরা মাথায় সিঁদুর পরি। আজকে আমাদের একটা বিক্ষোভ ছিল টুলপাতি মোড়ে। সেই বিক্ষোভে একজন পুলিশ তার মাথায় সিঁদুর ছিল, সেই সিঁদুর দেখে আমরা তাকেও সিঁদুর পরিয়ে দিই, কিন্তু ওখানে পুলিশ আমাদের উল্টোপাল্টা কথা বলে। আজকে মুখ্যমন্ত্রী তিনি আমাদের উল্টোপাল্টা কথা বলেছিল যে কেন আমরা সিঁদুর পরিয়েছি বা সিঁদুর আমরা পরছি। আজকে আমরা হিন্দু, প্রতিটা কাজে আমরা যে কোনো পুজো আর্চনা করতে গেলে আমরা মাথায় সিঁদুর পরি, সেই হিসাবে আমরা সিঁদুর পরিয়েছি। এতে देखते रहिए द हिंद 24 न्यूज।